गोपा भाई मन, आप मन के स्वागत हे हमर भाटा आईपीएल मैच में। बहुत तेज हो रहा है। त एक तरफ हे धोनी कका अउ दूसरे तरफ हे विराट बोबा। ए, भाई दादा जी, भाई दादा। हाँ, भाई दादा, भाई दादा। अउ बीच में हे हमर अंपायर झाटू लाल। बहन की। हाँ, झाटू लाल, जो कि लालम लाल हे। त हमर भाटा आईपीएल देखे बा बहुत दूर दूर ले, कच कच ले मनसे न। अबे लंडू, ये कोई टाटा आटा भाटा नहीं होइस। संगवारी हो, ये हरे गली क्रिकेट। हाँ, त आप सब मन ला गली क्रिकेट में स्वागत हे। कैमरामैन 49 आपके साथ। त संगवारी मन, हमर रुख करत हन पिच साइड हन। Pitch side. अउ तुमन ला दिखाबो हमर के पिच ह कइसे हे, चकाचक हे, लिपाइस हे, किसे हे। हाँ, त संगवारी मन, पिच ह तो अच्छा हे, बस बीच बात में चरक वरक गिस हे। हमर छुन्नू नुनू प्रियांशु दाऊ ला 5 रुपया दे के फेविक्विक लाने बर भेजे हन, वो लानही तहाँ एला बढ़िया से जोड़ देबो, जोन जोन करा चरके हे, फाटे हे ओला। चला संगवारी मन, तुमन ला आगे इनके पिच ला बता। त दर्शक बंधु मन, बहुत गड़बड़ हो गिस हे, बहुत बड़े। बीच मैदान में बहुत बड़े गड्ढा हे। एक गड्ढा ला हमर खिलाड़ी बंधु मन नहीं देखी, त हपट हपटी गिर जाही, त डाढ़ा लील डारही। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ओकर बाद हमर गुलाल चाचा ला बुलाही, एठी ला प्लास्टर करवाही। संगवारी मन, एला हमन थोड़ा इग्नोर करत हन, साइड अंग मैच करा देबो। आप रुख करत हन हमर एम्पायर झाटू लाल के तरफ। हाँ, तो एम्पायर झाटू लाल जी, मेरा नाम विराट कोहली है, मैं रॉयल चैलेंजर्स बेंगलोर का कप्तान हूँ। तुमसे ना हो पाएगा। हाँ, तो अंपायर महोदय झाटू लाल जी, मैं एम एस धोनी, मैं होश हवास में कहा था कि मैं सीएसके के कप्तान हूँ। त तुंहर टीम के मन सरपंच के बुता ले आइन ना कि? आ गिन ना, आ गिन ना, पीछू में बीड़ी काट करत हे। अब टास के प्रक्रिया चालू करत हन। त सादा के लिहा कि लाल के? दोनों चलथे जी, हमर करा सब चलथे, दोनों दिया तो दोनों ले लो। सादा अउ लाल के तो हे, लेकिन मउहा के मिल जाथे ना, अउ मजा आ जाथे। अरे कहना क्या चाहते हो? अगर गांडू मन में टास लगात रहे, लाल ला लिहा कि सादा ला? त इसने कना का, मैं तो तीनों ला बांटत रहे। त लाल ला लेबे कि सादा ला? लाल। ए, अंटा गे, अंटा। मैं कहाँ बेटे? मैं कहाँ बेटे? मैं कहाँ बेटे? मैं कहाँ? मोर बेट। मोर गेंद। ले झाटकर डालते बैटिंग, जितना तो सीएसके के है। त दर्शक बंधु मन, टॉस कोन जीतिस वो तो पता नहीं चलिस, लेकिन विराट कोहली के टड़वाई ला देख के पता चलत हे कि वही जीतिस हे। करता है तू। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। ए, अंटा होइस हे, अंटा। हाँ, त झाटू लाल एम्पायर कहा के अंटा होय रहिस, अंटा। हे एम्पायर बे मारे हो। विराट कोहली 20 हजार एक आए झाटू लाल। सही कहा, सही कहा ना, मैं सही कहा। हाँ, त रुख करत हन सीधा मैच में। दर्शक बंधु मन, हमर कोहली बोबा उतर गिस ना, लागत हे उतरते सार चौका, छक्का, दुग्गा सब मार दिन जैसा लागत हे। दर्शक बंधु मन, दूर जाले देखे लागत हे कि हमर विराट कका कहात हे धोनी कका लगे स्टंपिंग नहीं करबे कके। त अगले बाल तो बाल फेंके में कोन किहिस? हमार टीम के गेंद हे, हम कतको बेला पार करन। दर्शक बंधु मन, लागत हे एम्पायर अउ बॉलर के बीच में बहुत लौड़ा फौड़ा हो गिस हे। ले। ले का दादू, फेंक, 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 फेंक डाल। ओ, चौदह की अगली बॉल विराट के लिए। रात को चंदन ने गोली खा के सोए थे। और यहाँ पर चौदह की दूसरी गेंद। मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। त संगवारी मन, आरसीबी 68 रन में ऑल आउट हो गिन हे, जेमे 50 रन सिर्फ विराट कोहली बनाइस, अउ बाकी मन 18 रन, अउ सीएसके करा रखिन हे 69, 69 जीत के लिए टारगेट। त देखत हन सीएसके मन ये टारगेट ला चेस कर पात हे कि किसे आथे चौहान जी, चेस कर पाही कैसे? देखबो किसे होथे तेला। हमर के राहत राहत टेंशन नहीं हे, हमर धोनी कका। चौहान जी। जी बताइए। अब रुख करी सीएसके अंग, सीएसके मन टारगेट ला चेस कर पात हे कैसे जो। त दर्शक बंधु मन, तुमन ला ले चलत हन फील्ड में। लागत हे धोनी कका मिर्चा चटनी ले ज्यादा खा देथे त ओला भरभरात हे, त ओकरे में जल्दी उतरत हे। देखत हन आज किसे करत हे, सीएसके ले जितवाही किसे जो। ई बॉलर की फर्स्ट गेंद एम एस धोनी के लिए। अगली गेंद। ए बहन की। ते मोर गेंद भूतिया वाली मारे हे। 50 रुपये निकाल चल। कहाँ के 50 रुपये बे? मेरे को नहीं पता, मेरे को 50 रुपये चाहिए, मैं चाहिए। चल खुदे जाबो। चल झाँक। नहीं जा। मरना है क्या भोसड़ी के? मरना है, तेरे को डर नहीं लगता? ये वही देगा। पा गे ना गेंद ला। भाग विराट भाग। देखा आपने लापरवाही का नतीजा है। डरा मत, तुमन ला कछु नइ करों। 500 साल ले शीशी में बंद रहेन, तुंहर गेंद ह पइस, खुल गे। तुंहर का दू ठा इच्छा हे, मोला बतावा, ओला मैं पूरा करहां। दू ठी किसे? तीन ठी तो रथे। जोन शीशी में रथों, ओ शीशी ल तुमन फोड़ देहा, तुंहर एक ठा इच्छा का, का इच्छा हे, बतावा। मैं पहले मांगहां। मैं मांगहां। मैं पहले। मैं पहले। मैं पहले। मैं पहले। हाँ तो जुन्नू, मोर पहली इच्छा हे, हमर चैनल में 25,000 सब्सक्राइबर मिल जाए। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ओम भट स्वाहा, तोर इच्छा पूरा हो जाए, जा। मोर दूसरी इच्छा है कि हमर जो सब्सक्राइबर है, ओमन हमर से मया दुलार प्यार बनाए रखें। तोरो इच्छा पूरी हो जाए, ओम भट स्वाहा। कहाँ जात हव? तीसरा इच्छा तो बाचिस हे, ओला मैं मांगत हूँ। का इच्छा है तोर? बोल। तोर इच्छा ला हमन पूरा करबो। हाँ, तो आओ दोनों। तो ले दे के बात करथे रे। भाग। पहली फुर्सत में निकल।